જાહેરમાં વિદ્યાર્થીનું ગળું કાપી હત્યા સ્થાનિકોનો ઉગ્ર વિરોધ સમજાવવા આવેલા ડેમેયર લોકોએ આડે હાથ લીધા સુરતના લિંબાયત માં વિદ્યાર્થીના સરાજાહ હત્યા કરાઈ રોહન નામના યુવકનું ગળું કાપી હત્યા કરાઈ દીપક નામના યુવકે હત્યાને અંજામ આપ્યો સૂત્ર મેયર નરેન્દ્ર પાટી સમજાવતા લોકોએ આડે હાથ લીધા સુરતના લિંબાયત માં એક ગૂજારી ઘટના બની છે રુષ્મણી નગરમાં સરાજાહ હત્યાનો બનાવ બન્યો છે બાલુ અને પાંડુ નાડડા નજીકે એક વિદ્યાર્થીનું શરાશાયરમાં ગળું કાપીને હત્યા કરવામાં આવી હોવાના બનાવથી ચકચાર મચી જવા પામી છે આ ઘટના બાદ મોટી સંખ્યામાં લોકો લિંબબાજ પોલીસ સ્ટેશન પહોંચ્યા હતા અને ઘેરાવ કર્યો હતો અને ન્યાયની માંગ કરી હતી સુરતના લિંબાજ વિસ્તારમાં આવેલ બાલુ અને પાંડુનાડા નજીક રોહન નામના વિદ્યાર્થીનું શરાશાયમાં ગળું કાપીને હત્યા કરવામાં આવી હતી સૂત્રો મુજબ દીપક નામના યુવકે હત્યાને અંજામ આપ્યો હતો જો હત્યા પાછળનું કારણ હાલ અકબંધ છે પરંતુ વિદ્યાર્થીની સરાજરમાં હત્યાથી મૃતકના પરિવાર સહિત લોકોમાં ભારે રોષ છે આજે મોટી સંખ્યામાં લોકો લિંબાયત પોલીસ સ્ટેશન નજીક પહોંચ્યા હતા અને ઘેરાવ કર્યો હતો ડેપ્યુટી મેયર નરેન્દ્ર પાટીલ લોકોને સમજાવવા પહોંચ્યા હતા પરંતુ લોકોએ ડેપ્યુટી મેયર મેયરને પણ આડે હાથ લીધા હતા દરમિયાન લોકોનો રોષ વધુ ઉગ્ર થતા લિંબાયત પોલીસે અળવો બળ પ્રયોગ પણ કરવાની ફરજ પાડી હતી

जो तो पास में है वहाँ पे आया हुआ था उसके पास में जो आरोपी है उसका घर है आरोपी के तो मामा समझ से जो रोहन आता है उसको तो मिलने वहाँ आता है फिर तो दोनों बीच तो तो में बातचीत की होती है और बातचीत के बाद आरोपी ने सिंह को चप्पू तो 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 मार दिया था पुलिस तो इस, एंगल इस में इंक्वायरी कर रही है अभी हमने जो आरोपी है उसको हमने राउंड अपील कर लिया है उसको थोड़ी देर में हम अरेस्ट भी कर लेंगे अभी तक जो पुलिस को इंफॉर्मेशन मिली है उसमें दो एंगल पुलिस के सामने इस पोर्ट से आ रहे हैं जिसमें एक एंगल ऐसा है कि जो विक्टीम है उसका अफेयर आरोपी के किसी तरीके के साथ था और इसी वजह से आरोपी ने उसको सबको मार दिया हो या फिर एक और एंगल भी आ रहा है जिसमें हमें यही इन्फॉर्मेशन है कि जो आरोपी है उसके पास विक्टीम ने पहले भी दो बार पैसे मांगे थे और एक बार किसी बार भी पैसे मांगे वजह से उसने मार दिया तो दो या तीन जो भी एंगल हमारे सामने आ रहे हैं वो सारी इन्फॉर्मेशन हम आपको वेरीफाई कर रहे हैं इसमें भी हमें इन्वेस्टिगेशन में जो भी प्रूफ मिलेगी जो एविजेंसिंग मिलेगी और जो भी डेस्थ सामने आएगा तो उस हिसाब से हम आगे कार्यवाही करेंगे इस तो घटना में आपके लोगों की कुछ रजुआत हुई थी लोगों का कहना था कि वहाँ तो पर कुछ लोग परेशान करते हैं आसान करता है लेकिन पुलिस आए दिन वहाँ पर चेकिंग भी करती है व्हीकल चेकिंग पेट्रोलिंग रोज होता है इसके उपरांत हम पाँच से सात दिन में फंपिंग भी करते हैं इसमें कई असामिक लोगों के ऊपर कार्रवाई की जाती है अभी तक उस जगह से कोई भी लोगों ने आपके किसी भी तरह की कोई भी रजुआत नहीं की है पुलिस को कोई इंफॉर्मेशन भी दे दी है इसमें से जो लोग थे जो ये रजुआत कर रहे थे कुछ लोग उस विस्तार के रहने वाले दिनों में इसलिए हमें लग रहा है कि कोई ना कोई लोगों को भटका रहा है उनको मिस कर रहा है और इसमें पुलिस जो कामगिरी कर रही है उसमें कहीं ना कहीं डिले करवाने की या विक्षेप करने की कोशिश कर रही है पुलिस काफी मेहनत से काम कर रही है हमने आरोप आरोपी को तो भी राउंड अप कर लिया है अब और भी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं ताकि उसमें से हम जो इसका रूट खोज है वहाँ तक पहुँच सके और तो उसके ऊपर कड़क से कड़क कार्यवाही कर